खा डर संगवारी हो, एक नंबर के ललचाए हे, देख सकत हो, ये देख, खा डर संगवारी हो। अरे संगवारी हो, नानचुन बड़ा धरन खाहूं कहिके त झटक के खाथे, इसनेच करथे टुरा हा, एक नंबर के हदरा हे संगवारी। मोर पापा मोला चॉकलेट देवत रथे हमेशा। अब एक बार पैसा दिस संगवारी हो, 20 रुपया पैसा दिस, मोला 2 रुपया चॉकलेट में भुलवा दे संगवारी मोर पापा ना। संगवारी, हमर घर बहुत दिन के बाद मशरूम सब्जी बनने वाला है, देख सकत हो आप मन, माँ सुधा। खोल डरे बेंदरा हे दे। एक खोल डरे संगवारी हो चीता पर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के न्यू ब्लॉग में। कैसे हो आप सब? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो, मैं भी ठीक हूँ संगवारी हो। तो संगवारी दिखात हूँ आज हमर घर का चलत हे। मोर भाई खात हे चीता, ये देख सकत हो आप मन हा। संगवारी, हमर घर सामान वामान चुरा गे, चीताफल खाबो अभी हमन हा। ये देखो संगवारी, ये देखो चीताफल। खोल डरे बेंदरा हे दे। एक खोल डरे संगवारी हो चीताफल। मार ना रे, कोनो का के चीताफल खात हूँ जिंदगी में पहली बार। कभू खा नहीं है का चीताफल? अरे, स्टेटस डालना पड़ी ना। ऐसा। सीताफल। बोला दी देला ते। अरे, हदरहा कुकुर। चल रो, आधा बस खा। नानचुन बस खा। संगवारी हो, अचानक से पता चलथे कि हमर पड़ोस में पड़ोसी भाभी घर माँ दुर्गा चालीसा होवत हे, इसे करके बुलाए ला रिहिस हे, चलो इसे करके दुर्गा चालीसा होता, त ओला अभी हमन हा देखे बर जात हन। तो बने रहो अपन वीडियो में कंटिन्यू संगवारी हो। देखो आप मन आगे दिखात हो, और मैं तो आज से पहली कभी नहीं गे हूँ माँ दुर्गा चालीसा में, कभी नहीं गे हूँ पूजा में, है तो पहली बार जात हूँ, तो पहली बार देखूँ, बहुत खुशी होथे कि मतलब दुर्गा माता चालीसा में बैठे के सौभाग्य जो मिलिस हे, तो मोला अच्छा लगत हे। तो चलो चलथन वहाँ, है ना। तो बने रहो संगवारी वीडियो में। जय माता की। ज्योति बोले। जय माता की। शक्ति बोले। जय माता की। शक्ति बोले। जय माता की। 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 और जोर से। जय माता की। मैया सुन ले। जय माता की। दर्शन दे दे। जय माता की। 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 सतमत बोले। जय माता की। भैरो बोले। जय माता की। सतमत बोले। जय माता की। मानव बोले। जय माता की। दानव बोले। जय माता की। जय माता। बोलिए माता आदि शक्ति जगत जननी माता की जय, परम पूज्य भगवान की जय। मैं भक्ति को बता दूं, माँ ओम सोहम ओम हन। तो संगवारी हो, जैसे कि मैं हा दुर्गा चालीसा सुने बर गे, तो वहाँ से मोला आल पड़ गई आधा घंटा के बाद, आधा घंटा, हाँ संगवारी, कुछ आधा घंटा तक बैठे रहे मैं वहाँ, मस्त पूरा जो है पूजा वूजा, ओकर बाद अब इसे सोचत रहे हूँ, लेकिन पापा कॉल आगे आलू चढ़ा दे इसे करके दुकान के संगवारी हो, 3-4 दिन के बाद खोले हवे दुकान, 3-4, 5-6 दिन के बाद खोले दुकान। तो थोड़ा सा लगे ना, काबर कि ज़्यादा वो साइड पब्लिक को कोई ठिकाने नहीं आए, ऐसे करके थोड़ा सा लगे आलू, तो अभी थोड़ा सा पब्लिक आत होई, तो ओकर कारण से पापा बोलते कि आलू चढ़ा दे इसे करके, आलू मढ़ा दे इसे करके, तो आलू बालू इसे करके मैं घर आ गया संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला, है ना। तो संगवारी मोर साथ हमेशा इसने होथे, कहीं भी जा रहत हूँ घूमे बर या फिर मतलब गाँव में भी कहीं भी जा रहे हूँ या तो फिर गाँव में कुछ होत रहथे या तो फिर कहीं भी मंदिर वंदिर चल दूँ तो फिर इसने मोला आधा बीच ले वापिस आए लगथे। दुकान के कारण संगवारी हो आलू वालू उबाले लग जाथे, कभी कभार भीड़ लग जाथे, अचानक से कोई ठिकाना नहीं रहे ना, तो वापिस आए लग जाथे घर। तो इसने होथे, मड़ई होगे, मेला होगे या फिर हमर गाँव मातर वातर होथे, तब सामान वामान कुछ जरूरत पड़थे तो मोला घर में आए पड़ जाथे, अपन घूमे फिरे छोड़ के संगवारी घर आए लग जाथे। वैसे खैर ठीक है संगवारी हो, दुकान चलना चाहिए बस, है ना। तो दुकान चलना चाहिए मस्त। तो संगवारी हो, गुपचुप ला आधा निकाले, ओकर बाद टंकी छोड़े चल रहे हूँ, गैस टंकी वाला आ जैसे कहिए, एती बर एती कढ़ाई रखा है। हाँ, तो आधा बचे तेला निकालत हूँ गुपचुप ला। तेल गरम ही संगवारी, बंद कर देना, थोड़ा सा ठंडा हो तेल है। फूटी कि नहीं फूटे, डाल परे में हा। संगवारी, सब पूरा चोरो बोरो पड़े हे, अभी बहुत सारा काम हे। ये दे। टुकड़ा टुकड़ा संगवारी, ये देखो, ये दे आधा आधा कई ठोक मन हे। अइसे खोवत रहिबे ना, तब ठीक बनथे संगवारी हो, काबर कि ना एला बंद कर देबे ना खोना, तहन बिगड़ जाथे। संगवारी, अभी टंकी वाला के वेट करत हों मैं, है ना, गैस टंकी वाला के। टंकी लेना अभी दो ठोक, तो ओकरे वेट करत हों मैं। और रखा। तो संगवारी हो, मैं ना कुछ दिन से अभी यूट्यूब देखत हों तो कुछ कुछ न्यूज़ सुना, मतलब आए दिन कुछ ना कुछ न्यूज़ देखा तो संगवारी यूट्यूब में। तो संगवारी भी कुछ दिन पहले उरकुरा साक्षात उरकुरा माता ये वो इसे करके आत रहिसे कुछ। तो भाई मतलब हमर छत्तीसगढ़ के इंसान मन ला हो का गे हे, एकदम अंधविश्वास पाखंडी बनत पूरा भाई। ये देखो एक झन पाखंडी दिखात, देखो संगवारी भागत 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 भागत, देख देख देख। संगवारी, मैं ये बोलत रहूँ कि हमर छत्तीसगढ़ में अंधविश्वास अउ अपराध इतना ज़्यादा बढ़त ना कि का बताऊँ संगवारी, एकदम दिन ब दिन आए दिन कुछ ना कुछ घटना या फिर कुछ ना कुछ न्यूज़ आत हेबे। तो अभी कुछ दिन पहले उरकुरा साक्षात माता वाला आत रहिसे हेबे, है ना। अब वो औरत ला देखूँ तो ना संगवारी इतना चिढ़ हो जाथे नी मोला, बतात हों, मतलब माता भगवान असन के पूरा वो इंसान है, मतलब वो औरत ह एकदम अपमान करत रहिस, है ना, भगवान असन के पूरा अपमान कर दिस। अउ आखिरी में जब कुछ, अउ संगवारी ओकर बात के तरीका से ही पता चलथे कि वो कितना बड़े पाखंडी है, मन ओकर पूरा फैमिली है। तो खास करके ओकर हस्बैंड अच्छा काम में, मतलब ओला ओकर साथ देना चाहिए, लेकिन वो इंसान है पता नहीं इतना बेकार काम हो सकथे शायद, जो भी है ओकरे हाथ रहिस होही पूरा वो जो कांड रहिस ना संगवारी, पूरा वही सब करवात रहिस होही। अभी वो सब चीज अब जो भी होइसे बंद होइसे वो वाला। तो ओकर बाद संगवारी हो बिलासपुर में अभी कल ही हरे शुक्रवार के कल सुबह 9 बजे एक ठोक न्यूज़ देखे मैं हा, जेमे संगवारी हो एक झन लड़का हा अपन जो एक प्रेमी हरे लड़का अउ प्रेमिका, प्रेमी अउ प्रेमिका है जो भी है ना, तो एक प्रेमी हा अपन प्रेमिका के, बिलासपुर के हरे घटना, तो आप मन देखे भी हो शायद वो न्यूज़ ला। तो अपन प्रेमिका ला जो है घर घुस के चाकू मार दिसे। वैसने बहुत सारा संगवारी, बहुत सारा केस देखे मतलब हमर छत्तीसगढ़ में। तो संगवारी एकदम हमन सोचन कि हमर छत्तीसगढ़ एकदम ज़्यादा मतलब एकदम मतलब सुरक्षित हे, हमर छत्तीसगढ़ के लड़की मन सुरक्षित हे। बाकी घटना मन जो है भारत देश में होथे लेकिन छत्तीसगढ़ में नहीं होय, ऐसे करके हमन ह जो है सोचत रहे हन। लेकिन संगवारी पूरा गलतफहमी हमर मन के, छत्तीसगढ़ में भी इतना ज़्यादा अपराध अउ अंधविश्वास, खास करके अंधविश्वास संगवारी छत्तीसगढ़ में बहुत ज़्यादा बढ़त हे। कुछ समझ में नहीं आ संगवारी हो मोला, तो यही सब चीज़ सोच के संगवारी बिल्कुल अच्छा भी नहीं लगे बिल्कुल भी कि हमर छत्तीसगढ़ में ये सब चीज़ होवत हे इसे करके, है ना। तो संगवारी हो, आए दिन कुछ ना कुछ, कुछ ना कुछ न्यूज़ सुने बर मिलथे, देखे बर मिलथे हमला यूट्यूब में। तो बेकार लगथे संगवारी सब अंधविश्वास। अउ कल तो एक ठो न्यूज़ देखे जेमे जादू टोना वाला लेडीज मन के अपन ओकर तीन झन बेटा और दो झन बेटी के साथ जादू टोना कर दिस, ऐसे करके कुछ कुछ। तो संगवारी सब इतना ज़्यादा फैलत ना अच्छा नहीं लगे। अउ संगवारी हो, ऊपर से ये गर्मी दिमाग खराब कर रखे हे, शरद ऋतु लग गे है ना। तो संगवारी हो, गर्मी ना संगवारी हो, पहले नवरात्रि में हमन जब वहाँ मॉर्निंग वॉक में जात रहे ना, मतलब पिछले साल, तो मतलब पिछले साल से हर साल संगवारी हो नवरात्रि मस्त शीत वीत, सुबह से ही कोहरा शीत चालू हो जाए। अब तो कुछ भी देखे नहीं मिलत, इतना गर्मी संगवारी, गर्मी कमी से नहीं होते। तो चलो चलथन नीचे संगवारी हो। चटनी संगवारी हो, एदे पापा लाए हे आलू भजिया अउ एदे बड़ा, है ना। अउ चटनी ल देखो, कढ़ी वाला रे, कढ़ी चटनी, कढ़ी। ये ले। बस हो गए, हो गए, हो गए, हो गए, बस, बस, बस। अब आते अच्छे देख ले रहे। हो गए, चल अब। कइसे खाथस गा तैं? खा डर। संगवारी हो, एक नंबर के ललचाय हे, देख सकते हो दे। ये देख, खा डरिस संगवारी हो। अरे दे, संगवारी हो, मोर पापा मोला चॉकलेट दिसे दे। ए, देन रा। अतका ललचा, सोच छोड़। संगवारी हो, नानचुन बड़ा ल धरे रहूं, खाहूं कहिके त झटक के खाथे, इसनेच करथे टुरा हा। एक नंबर के हदराहा संगवारी हो, धरे रहे त झटक के खा लेथे। अउ ये देखो, मोर पापा ह मोला चॉकलेट देवत रथे हमेशा, चॉकलेट लात रथे, चॉकलेट, बिस्किट, कुरकुरे। अभी तक अतना बड़ बाढ़ गे, तेकर बावजूद मोर पापा ह चॉकलेट लाथे, बिस्किट लाथे, कुरकुरे लाथे। अउ ये देखो, अब ए टुरा पैसा दिस संगवारी हो एला, 20 रुपया पैसा दिस मोला, 2 रुपया चॉकलेट में भुलवा दिस संगवारी मोर पापा ह ना। संगवारी हो, लेकिन मोला ना मोर पापा लुका लुका के देथे। लेकिन संगवारी अभी एकर सामने में दिस हे, 2 रुपया के चॉकलेट में भुलवा दिस हे। ए मन नहीं रहा ना संगवारी, तो मोला लुका लुका के पापा पैसा देथे अब्बड़ सारा। लेकिन हाँ संगवारी हो, मैं 2 रुपया के चॉकलेट में बहुत ज़्यादा खुश हूँ, काबर कि पैसा में प्यार नहीं दिखे संगवारी हो, खऊ में दिखथे प्यार, खउआ में। देखो, अतना प्यार से मोले पापा चॉकलेट ला, तो खुश तो होना च हे ना, चाहे 1 रुपया के रहा, चाहे 2 रुपया के रहा, कुछ ला के दिस ना, तो मैं बहुत ज़्यादा खुशी मिलथे भाई, सच में दिल से बहुत ज़्यादा खुशी मिलथे। तो मोर पापा मोला अभी तक ले ना मोले चॉकलेट लाए बर, मोला चॉकलेट दे बर अभी तक अतना बड़े बाढ़ गे हों, 22 साल के, 23 साल के, तब मोर पापा हा मोला जो है चॉकलेट वॉकलेट ले, मतलब ला के देथे, मोला अच्छा लगथे ना। त संगवारी हो, पैसा देते रथे वैसे, खऊ खजानी देथे ना, तब मजा आथे, है ना। चलो, आज की वीडियो रखथन अतनी दूर, मिलथन नया वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे लगिस वीडियो, कमेंट में बताओ। वीडियो पसंद है, वीडियो लाइक कर दो, कमेंट कर दो अच्छा अच्छा, और शेयर कर दो। लाइक करे कहा संगवारी मोर भाई। और मिलथन नया वीडियो के साथ संगवारी हो। त संगवारी हो, चैनल में नवा हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दो। टाटा, बाय बाय। संगवारी हो, हमर घर बहुत दिन के बाद मशरूम सब्जी बनने वाला है। देख सकते हो आप मन, माँ सुधारत है मशरूम ला। एक घर वाला मशरूम है संगवारी, देख सकते हो, ये दे पैरा वाला नो हरे, घर वाला मशरूम। देखो कितना साफ सुथरा है, मस्त। फोटो है। मशरूम कटेला हो। ये मशरूम है संगवारी, ये मशरूम हरे, घर में बनाथे ते वाला है। और फोटो ना, पैरा में जो फूटथे ना, वाला फोटो कथे। तो देखो ये दे, ये दे संगवारी हो, ये दे। सब ला बनाबे ना, आधा ले। सब ला बनाबे का? सब ला बनाही अभी। आधा किलो। आधा किलो है संगवारी, आधा किलो। कतना सुंदर दिखत, देखो ये। कतना मस्त दिखत।